आप ना बोलो। बना ये रहे कि ससुराल में, क्या बोलते हैं, ससुराल के हीरो कौन? सुपरस्टार करण खान। और करण खान का 26। फिल्म में मदराजी कमाल के रोल करे। हाँ। जीवंत कर दे वो कैरेक्टर ला, जेन मदराजी। नाटक के बहुत बड़े कलाकार अउ जम्मो छत्तीसगढ़ के संगवारी अउ कला प्रेमी मन परिवार समेत देखिहो फिल्म ला, ये पक्का है करण। और मोर तरफ से अनेकानेक बधाई आपका, जबरदस्त कैरेक्टर करे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। 26 जुलाई। देखे बर झन भुलाहू। दाऊ मंदराजी। दाऊ मंदराजी। दाऊ मंदराजी, जेमे छत्तीसगढ़ के सुपरस्टार। अब जानत हो, दाऊ मंदराजी हा पूरा छत्तीसगढ़ के नाचा के कतका बड़े नामी गिरामी रहिसे। बहुत बड़े, पूरा बहुत बड़े। संस्कृति के, छत्तीसगढ़ नाचा के वो पुरोधा हे, जेकर नाम से गांव गांव में हमर बूढ़ा बाबा मन करत थे, हमन बच्चे रहे तब से देखा रहा है। ओकर जीवन ऊपर और ओकर ये ऊपर बने हुए हैं, जरूर हाँ, बहुत अच्छा बायोपिक यानी कि जीवन पे आधारित ये फिल्म हवे। और वो मंदराजी दाऊ के हमर वो अभिनय ला, हमर करण भैया दिखाए, आप सब झन जरूर आओ। बहुत बढ़िया, बहुत जय जोहार, जय मदराजी, जय छत्तीसगढ़। मदराजी ला पूरा सबके सब आर्टिस्ट मन के प्रणाम, और वो प्रणाम स्क्वाड, ये करण भाई ला, जो कैरेक्टर ला जीवंत करे। ताली हो तो। 26 जुलाई। दाऊ मंदराजी, दाऊ मंदराजी, हमर छत्तीसगढ़ के पुरोधा नहीं, हमर छत्तीसगढ़ रंगमंच के नाचा के जनक हरे। ओकर शुरू किए गए कार्यक्रम से आज छत्तीसगढ़ी रंगमंच जीवित है। ते दाऊ मंदराजी ला नमन। और करण भाई, आपका मैं बहुत बहुत बधाई देता हूँ कि आप बधाई जीवंत करते हो। आप अपनी से तहे दिल से धन्यवाद आपला और बधाई, अनेकानेक बधाई। बहुत बहुत धन्यवाद। और सबको दर्शक मन से निवेदन है कि 26 जुलाई के लगत हे छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म मंदराजी ला जरूर अपन माँ, अपन बाबूजी ला लेके जाहू देखे बर, ओमन फिल्म देख के आप मन ला आशीर्वाद दी। बिल्कुल, ये मोर वादा है।